रात बहुत वेगी है, घरां री तरफ निकलो। नानी बाई बहुत दुखी वे और दुख में नानी बाई केवण लागी कि पिताजी, आप कांई कर दियो, कांई बात केवी, नहीं आवेला, थारे वास्ते तो बात बहुत हल्की है, म्हारो पूरो स्वाभिमान री बात है। अगर मायरो नी भर्यो गयो तो मने मरणो पड़ेला। ए लोग ताना मार मार ने मने मार देवेला। पिताजी, एड़ी बात मत करो कि नी आवेला, कम से कम इतरो तो कह देवो कि म्हारो सांवरियो आवेला। नानी बाई यूं करन रोवण लागी। अब फूट फूट ने नानी बाई रोवे और नानी बाई केवण लागी, पिताजी, आज म्हारे मन में बहुत दुख री बात है। नरसी जी बाई ने केवे, बाई बैठ जा, म्हारे कने बैठ, मैं तने हावळ समझाऊं। नरसी जी और बाई दोई बैठ जाया। बैठ ने अब नरसी जी केवण लागा कि बाई चिंता मत कर। बाई केवे, पिताजी, आज अगर म्हारी माँ वेती नी, तो एड़ा दिन मने देखणा। नानी बाई रोवती रोवती केवण लागी, अरे जाई जद दीनी क्यों ना अमल की डली, अरे क्यां सूं तो कोरोना म्हारे मन री रली। पिताजी, इणूं बढ़िया तो जद ठीक हो, मैं जन्मते ही मने अगर अमल री डली दे देता, कांकरी दे देता, तो टाइम मर जाती। एड़ा बाबा जी रे बिना तो। अब नानी बाई दुख में रोवती रोवती केवे, अरे आज म्हारे होती कोई जन्म री माय, तो एक दो एक कापड़ो तो देती म्हाने ल्याय। अब नानी बाई केवे कि अगर आज म्हारे कोई जन्म री माँ वेती, तो जरूर मने एक दो कापड़ो तो जरूर लाय। अबार नानी बाई री सौतेली माँ तो है, लेकिन वा नानी बाई री क्यों चिंता करे? वा तो भोजाई रे लगना नी, बिल्कुल ध्यान ही नहीं म्हारा। नानी बाई केवे, पिताजी, आज थे मने बहुत गहरो दुख पहुंचायो है। नानी बाई केवण लागी, अरे काजल बिना तो कांई अखियां रो तेज, और मायड़ली बिना तो कांई बाप जी रो हेज। अगर आंख्यां में काजल नी वे तो आंख्यां रो कोई तेज नहीं है, अगर माँ नी वे तो बाप जी रो भी कोई हेज नहीं, पिताजी रो कोई प्रेम नहीं विया करे। माँ है तो पिताजी रो प्रेम। नानी बाई इतनी बड़ी बात कह दी महाराज। नानी बाई रो केवे, अरे गुड़ बिना फीको लागे सारो ही संसार, और माय बिना फीको लागे पूरो परिवार। नानी बाई केवे, पिताजी, गुड़ रे बिना संसार फीको लागे, ज्यों ही माँ रे बिना पूरो परिवार फीको लागे पिताजी। अगर आज म्हारे माँ वेती, तो माय भरण वास्ते एक दो कपड़ो तो लेना। नरसी जी महाराज, देखो महाराज, माँ री बड़ी महिमा है। माँ है तो जीवन है महाराज। केवी माँ केवता मुख भरी जाए। माँ शब्द लेवे जणा आदमी भाव विभोर हो जाया करे। आज अगर आदमी 80-90 साल को भी हो जावे, लेकिन अगर वो आपणे मुंडा से माँ रो नाम लेवे, तब उणने भी हियो भरी जावे। माँ शब्द में जितरो हेज है महाराज, कोई शब्द में नहीं है। नानी बाई केवण लागी, पिताजी, म्हारी माँ वेती तो आज। देखो महाराज, अठे बैठा जितना भी लोग है, आज आपां लोग दुनिया में बहुत आगे बढ़ गया हां, खूब रुपया पैसा कमाई लिया, खूब नाम कमाई लियो, खूब धन दौलत कमाई ली, लेकिन महाराज अगर माँ रो प्यार नहीं बटोर सक्या, तो महाराज थारे कने 1 रुपयो भी, अगर करोड़ रुपया भी है तो महाराज वे पैसा टका रे बराबर है। माँ रो सम्मान करजो महाराज, माँ रो प्रेम ने कदी मत भूलजो। एक संत महात्मा कह्यो, अरे भूलो भले हर बात ने, माँ बाप ने भूलो मत। आप दुनिया री हर चीज ने भूल जाजो, लेकिन माँ बाप जैड़ा रतन ने कदी मत भूलजो। माँ रे अलावा प्यार आपां ने कुण करे? अरे बचपन में जद आपां लोग कठे लगाई बैठता, आपां रे कीं वे जातो तो दौड़ता दौड़ता किणरे कने जाता? माँ रे कने जाता कि माँ, म्हारे लागी। आपां ने प्यास लागती, भूख लागती, जण किणरे कने जाता? माँ रे कने जाता। माँ, मने भूख लागी। महाराज, आज एड़ा एड़ा समय में देख्या है दुनिया रे मायने, हैं, कि शहरां में तो बहुत पैसा कमा रिया है, खूब नाम कमा रिया है, लेकिन घर में उणां रे 50 करोड़ रे फ्लैट में माँ रे रेवण वास्ते एक छोटो सो खूणो नहीं है महाराज, माँ ने राखण वास्ते एक छोटो सो बिस्तर नहीं है। इतो पैसो रुपयो कमायोड़ो थाने कई काम आवेला? याद करो, 9-9 महीना वा पेट में थाने राख्या। आज आपां कितना भी आगे बढ़ गया वेला, लेकिन म्हारो निवेदन है, आप लोग जितना भी हो, माँ रो प्यारो सो भजन है, आंख्यां बंद करने आपणी माँ ने याद करजो। भगवान, अगर आप लोग आपणी माँ हूँ सच्चो प्रेम करता हो, आप लोग आपणी माँ ने याद करजो। बड़ो प्यारो भजन है, क्योंकि कथा वेती वेला महाराज, कथा चलती रेला, आपां लोग कथा में जावांला भी खूब, लेकिन महाराज माँ ने समय देणो बहुत बड़ी बात किया करे। महाराज, मैं आपको कुछ समय लूंला, लेकिन आपणी आंख्यां बंद कर आपणी माँ रो सच्चो ध्यान करजो, शायद आपने परमात्मा रा दर्शन भी हो जावे। महाराज, बड़ो प्यारो भजन है, प्रेम सूं सुणजो, कितनी वेदना लिखोड़ी है इन भजन रे मायने। तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, प्यारी प्यारी है ओ माँ। ओ माँ, ओ माँ, प्यारी। तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, प्यारी प्यारी है ओ माँ, ओ माँ, ओ माँ, प्यारी माँ। तू कितनी अच्छी है, तू कितनी प्यारी है, प्यारी प्यारी है हो माँ, हो माँ, हो माँ, प्यारी माँ। देखो महाराज, वो किस्मत वाले होते हैं जिनके माँ का आसरा होता है सिर पे। जाकर के उन बच्चों से पूछो जिनके सिर पे माँ और बाप का आसरा नहीं। उनके भी मन में इच्छा होती होगी, जब वो दूसरे बच्चों को अपने माता पिता द्वारा दिए हुए सामानों से खेलते हुए देखते होंगे। महाराज, मन में भावनाएं उनके भी जागृत होती होंगी। कितना तड़पता होगा उनका दिल जब वो दूसरे बच्चों को माँ की गोद में खेलते हुए देखते होंगे। माँ बच्चों की जान होती है। माँ बच्चों की जान होती है। माँ बच्चों आवाज बराबर, बराबर रख। जान होती है। माँ बच्चों की जान होती है। किस्मत वाले वो होते जिनकी माँ होती है। किस्मत वाले वो होते हैं जिनकी माँ होती कितनी शीतल है, कितनी भोली है, न्यारी न्यारी है। हो माँ, हो माँ, हो माँ, प्यारी माँ। ऐ गुजरने वाली हवा बता, मेरा इतना काम करेगी क्या? मेरे गाँव जा, मेरे दोस्तों को सलाम दे। जाऊँ थोड़ी दूर है घर मेरा, जहाँ रहती है मेरी बूढ़ी माँ, मेरी माँ को मेरा पयाम दे, मेरी माँ को मेरा पयाम दे। ऐ गुजरने वाली हवा बता, मेरा इतना काम करेगी क्या? मेरे गाँव जा, मेरी माँ को मेरा पयाम दे। उन दिनों को याद करते हैं, वो दिन याद आते हैं जब माँ की वो ममता भरी निगाहें हमें देखती हैं। कहाँ गए ममता भरे दिन, कैसे जिए? कोई माँ तेरे बिन कहाँ गए ममता भरे दिन, कोई कहे कोई माँ तेरे बिन, माँ तुझे ढूंढूं मैं कहाँ, हो माँ ढूंढूं मैं कहाँ। महाराज, वो दिन बड़ा सुहावना है जिस दिन माँ हमें बुलाती है, बेटा या बेटी कह करके माँ बुलाती है, वो दिन बड़ा प्यारा होता है महाराज। अरे खुशियों का दिन आया, जो मांगा वो पाया है, खुशियों का दिन आया, जो मांगा वो पाया है। आज मुझे मेरी माँ ने बेटा कह के बुलाया है, खुशियों का दिन आया है, जो मांगा वो पाया है, खुशियों का दिन आया है, जो मांगा वो पाया है। आज मुझे मेरी माँ ने बेटा कह के बुलाया है, माँ मेरी माँ, माँ प्यारी माँ। महाराज, याद करो वो दिन। लोरी सुना करके सुला दिया। बाप माँ की ही उस गोद में मल मूत्र त्यागते थे, लेकिन मेरी माँ, देखो महाराज, आप पूरी रात माँ को भिगो देते थे, लेकिन महाराज, माँ खुद भीने में सोती थी, गीले में सोती थी, लेकिन आपको सूखे में सुलाती थी। वो होती है माँ महाराज, वो होती है माँ। अरे दूखण लागी माँ तेरी अखियाँ, दूखण लागी माँ तेरी अखियाँ, दूखण लागी माँ तेरी अखियाँ, दूखण लागी माँ तेरी अखियाँ। मेरे लिए जागी है तू सारी सारी रतिया। मेरे लिए जागी है।